द sindhuworld.com की पेशकश। सिंधी अखर खजानो 153। अॼु जा सिंधी अखर आहिनि ॾिपेरो, पखी, जनम या जम, हण खण, ॻोह या वॾी किरड़ीअ जो क़िस्म, ॿ हथ करण या विच मां कटणु। साॻिए अर्थ वारा अंग्रेज़ी ऐं हिंदी अखर। चिंपांजी 2 पेरनि ते बीह सघे थो पर 4 पेरनि ते हले थो, सो उहो ॾिपेरो न आहे। कुकुड़ ज़मीन ते रहंदे बि हवा में थोरो उॾामी सघण करे पखी आहे। कंहिंखां जनम बाबति पुछण जो मतिलबु तारीख़, महीनो ऐं साल सां गॾु जनम स्थान जी ॼाण हासिलु करणु आहे। टीम TSW जी सिंधी भाषा वाधारे जी कोशिशुनि में सहयोग ॾियण लाइ तव्हां बेहद घटि ख़र्च ते हिकु वीडियो स्पॉन्सर करे सघो था। जंगली गोह जा घणा क़िस्म ज़हरीला थियनि था। इंसानी शरीर खे मथे जे विच मां उभो कटण सां मिलंदड़ शरीर जा 2 अध हिक जहिड़ा थियनि था। सिंधियत सुहिणी रहे।